जे मर्द हो से जयकार बोली। अच्छा। जे मर्द में तन को कम होई उ जयकार मत बोली। ए बाबू हैं? वो जगह ये पर के बोली वो लोग ट्रेन में ठीक तो माफ बा। प्रेम से बोले वीर बजरंग बली की जय, प्रभु श्री राम की जय। वाह माया गई जयकार बोल के सरकार हनु का कहीं सरकार कहा कि भात बाटे अंगना अरे रोटी बाटुआरे अरे भात बाटे हम आँख मारत रहे हम ना गए के हो फोटो हो के खतरा करता ही टपो बाबू भाई तारे खाती नहीं खे अपने बाबूजी के भेज दिया कि भात बाटे अंगना अरे रोटी बाटुआरे कि भात बाटे अंगना अरे रोटी बाटुआरे गजब टाटी भार पीला पिछुआर गजब टाटी भार पीला पिछुआरे भात बाटे अंगना रोटी बाटुआरे भात बाटे अंगना रोटी बाटुआरे गजब पिछुआरे गजब लड़का के तो जियान को दहलो बुझा था कि शूटर में बल तोड़ भइल बा वो केहू पुरानिये से गरवा ला करे भाई करे ये बताओ इतना लोग आइल हो नाचल हो गावल हो हां कहीं कुछ ना भइल हो ना भइल हो तेरी कौन डांस कइले बड़े बाबू कौन नचरई नाचले बड़े हां कि हमार नाक घाही को देले तब से नाचल गाँव लो कोनो हाला ना भइल ना भइल आ तनी तनी नाचे के ढंग भाई सारे मुंह खोड़िए माटी ले ले बड़े अपना के ढेर बोलता रही का करबे हमर मुसलमानी नानु करबो सो अरे रो सारे काम बिगाड़ देते ने मार के ए बाबू साहब ये घंटा से बहुत बोलता बहुत बतिया होता बाबू साहब के सार भइल बड़े लबर सर उ लोग कइले तर अरे रे का अपना के बोलत रही का करबो सरे रे अरे हमने के रे कहते रही आ के तोहन के जी कहला रे अके रे कहला जाज नाच निमन हो गई पंच लोकल हो तो बड़का गांव वाला सरवाई रहल हो सर अरे रे पानी मन तो मोल रहल हो सर रे गरियाओ तरते लोग के बदनाम करते रही हम काय कोई लोग कहे जब सोझे लोग कहते ई साझे आ गए तो सर्व कब चालू करियो सर अरे रे अपने गरियाओ ता आ लोग के बदनाम करता ओतो ने आजाज नाच बिगड़ गई अच्छा लोग कहले कि मारी सर्व कोनो लायक नहीं का सदुर रे अरे रे एक दिन खाइले डाल बारे रे करे अते सारे लिखनी करता रे कहूं तो ये करवा करते रे भाई रे करे हमार माई बाप तो मने कहत रहे अच्छा कि बाबू नाच मत जो काहे होइले लेकिन भाई हो जे ना बढ़िया से पढ़ी अच्छा इधर टोकरी धोई ना तो ए भाई हां बाप बातारी मने कहत रहे अच्छा लेकिन रंगबाजी से नाच में घुस गई वाह देख ली लोग रंगबाज के रात भर पिटाई ले जब सवेरे हिसाब लेवे जाई ले अच्छा 400 ये पे गिर जाला करे का खाई का लइकन के खियाई अरे खोइला के हमारा लइका कोनो झावर हो गइल बा कोनो के ठेहुने मोट हो गइल बा कोनो को मुड़ी में के केसे झर गइल बा केहन में जियावत नहीं अब का करी अरे रे रे अरे तोरा डर रे अरे रे 25 भाई बंद सारे मार के गतान को दियो दी 25 भाई अरे सब एंग से मरल अरे अगवाए भना आई जी ढेर बोलबो नु तो बाउसिर के ऑपरेशन हो जाई सोच लिह बाउसिल पासर में कर ललो एगो हाइड्रोसिल पे ओकरा के निकाल देबो वो निकाल दे मशीन में साफ हो जाई तहार निकाल दियो जाके अपना मौसा के दे दियो याद कर ले रे ना मंडे का आजा ए 25 भाई बन हां रे मार सर्वे तनी के दोसर बिजनेस ना मिलो रे
सब नौसम बड़ा सर की। हाँ रे नहीं बुझाते बड़ी असल में कोई तो रुपया मिली है तो हुरे के 3 टाइम मिली है जाता। अतना एगो और बात बा, हाँ मान ली हेकनी के तो सरकार ले ली, कोनो कंपनी ले ली, हाँ हे बुढ़वा के केहू ली, हे पुलिस है बुढ़वा के सबरे जहाँ गाड़ी रोकल कल गाँव मारे फोटो खोलो को डाली काम जो है से तनख्वाह 300। हाँ तो ये रोहन यहाँ की एम से लौट के आई बड़ा सिक्योरिटी गार्ड हो यहाँ के आई जाते यहाँ सिक्योरिटी मत बने हलो का है न तबे लोग शेर मार दी आ तो लोग भाड़ फोड़ दी आ जब यहाँ के मिठिया को ये ढेर बोलते रहे आजा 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 नाती आजा आजा हमारा बाबा के सार आजा। बाबू साहब हाँ? रवा के अपना बाबा के सार बनौले बा। हाँ ये छोट कौन है जेठ कौन अब जान गलो होश में नहीं खो फाड़ देव जा भाई मछली हम लाई लेके आई बड़े रे सारे खिचड़ी को ये बीत गई तिलकवा चढ़ावे ही आई रहल हमार ना बाबा के बाप रे बाप भगवान बड़े भाई जियत राई आ तोर बाबा बाड़े बाबा तो हमार कोई ने चल गइले ए मत आदमी रला सो तारा का बुझाइल हो? हम कोई जे पीला पीली हो सो और रिकॉर्डिंगवा में पीला पीली की आवाज रहल बाबू। तू जानता रहो हाँ बाबा नाचत रला सो हाँ आ नाचते नाचते कोई करे लगला सो हां तो गोली छोड़ावे तो एकरा बाद मत जइहा छोड़ावे। का है जवन ऊपर वाला तार हा दे ए हाथवा से 3.5 हाथ के तार दे देहिया दहले बनी एमे सीधा 1 हाथ घट जेबे बाबू। छोड़ावे जाब तो हाँ ना भाई तो हम ना जाए प्रणाम बाबू। मुरई के जूस रखले बनी पियबो रे बुझात नहीं के इतना ठंडा पड़ता यही में मुरई का जूस लगा घुमौला फिर रहे भाई पियबो। अरे ठंडा पड़ता हाँ मुरई के जूस ना ना एगो लमका बा पियबो रे का कोले तरी कहबे एगो लमका बा पियबो तोर माई बाप कितना ले पढ़ल है बाबू? बे हम आनी बारी में पढ़ जाई ए आंगनबाड़ी कहल जाला। हां लांगन बारी कहल जाला आंगनबाड़ी आंगनबाड़ी बाबू ओइ में पढ़ी रे ओकर नाम लमका ना हो, का हो ओकर नाम लिमका हो। हम कोई जे ओकर नाम लमका हो ए रुहे बतिया कहता प्रणाम प्रणाम। दुगो सिंघरा बा खोइबो का जाने कब के उसिनल हो और वाइल बाकी सरल बा वालो में के सिंघड़ा लेके घुमा उतारो। बे सोझवा जानता बाजारी में दुकान खोले रहनी हो हाँ हाँ ओइ में तारा बाबूजी दुगो आलू चॉप खोइला रे आलू चॉप कहल जाला। आलू चॉप ना मन बो बड़ी पिटई बो